जय जोहार संगवारी हो, मैं हरंव तुंहर मन के कटप्पा मामा। अउ आज हरे तुंहर मामी के बर्थडे, अउ बर्थडे में हमन ओकर सेलिब्रेट कहाँ ले आए हन बतावा, डोंगरगढ़ आए हन संगवारी हो। हमन सब एती नहा धो के हो गए हन तैयार। वो भी छोटा बस बचे हे, अभी उठी से मनोज दादा। और डुग्गू, क्या है उसमें? जामुन धर के लाए हन संगवारी हो अपन गाँव ले, खाबो कहिके, लेकिन रात के पहुँचे हन। अउ ये दे अभी नहाए हन हमन 6 बजे, उसनिंदा उसनिंदा लगते हवय। नहा धो के रेडी हो गए हन, अउ जाबो हमन ह माता के दर्शन करे बर। ये दे जस्ट पीछे में है पहाड़ी, अउ देखे ह बर्थडे गर्ल। पुराना पुराना साड़ी पहना दे। नया नहीं ली सर मामा। नया लेने से। या तो घूमे नहीं आना रहिसे, या तो साड़ी लेवा लेते, दोनों में से एक चॉइस रहिसे तोर पास। अब तय कर घूमे जाबो कहिके त आ गए हन। ये भाभी डुग्गू जामुन खाहूं कहत हे, त एकर बर जामुन निकालत हवय। अउ हमर बांगरू कहाँ है भाई? ए दीदी, हेलो बोल दे बेटा। मम्मी को बर्थडे टू you नहीं बोला है आप? नहा लिया है ना बाबू? नहा लिया, नाव नाव किया है? हाँ, बोलत हे, नहा लिया। अच्छा है। चलो तो संगवारी हो, फिर फाइनली थोड़ा देर के बाद मिलबो। ये दे निकल गए है राजा के खजाना, जामुन। कल के मनोज ह तोड़ के रखे रहिस हवय जामुन। अच्छा अच्छा को देख के निकाल, कपड़ा गंदा नहीं करना, ठीक? संगवारी हो, जामुन दिखा डुग्गू। कैसे लग रहा है बता दे। मतलब मैं खा के बताऊं कैसे लग रहा है। देखो, बैठो। तो एक मिनट संगवारी हो, बहुत देखो जामुन। मीठा हवय, बहुत मीठा है। रसगुल्ला जामुन है, नहीं मनोज? हैं? काय जामुन है रे? बता। ब्लूटूथ लगा है कान में। हो गए, हो गए। अभी के खाऊं मैं तो। नमक हो तो निकाल ले बना। तो ठीक है संगवारी हो, अब मैं कर लेता हूँ थोड़ा नाश्ता जामुन के, ओकर बाद फिर आप मन से मुलाकात करत हूँ मैं। डायपर पहिनावत हे दे छोटा ला संगवारी हो, तुहर मामी ह। अउ डुग्गू ला खिलात हे, रोवे मत कहिके, नहीं त बहुत छोटा भी बहुत बदमाश हे। अउ देख देख के ही खेलत हे। ठीक ये। और डुग्गू भी मेरे बर्थडे विश नहीं किया है ना, ठीक है ना? हाँ, इमन आप दोनों दोनों झन एक दूसर बर्थडे विश नहीं करे हे दोनों झन। जल्दी। और बोलो। अच्छे से बोलो, अच्छे से बोलो। हैप्पी बर्थडे चाची। ऐसे। हाँ, ये देखत हे। संगवारी हो, अब हमन जात हन नीचे। अरे जा रहा हूँ, बाय कर, बाय कर, जैसे कर। फ्रेश व्रेश होके रूम से नीचे। अब मौसम भी बढ़िया करे, ठंडा ठंडा। मौसम है। ऑफिस जाए के लायक नहीं है। ऑफिस जाए के लायक हवय, कहत हे मनोज ह। लेकिन हमन मंदिर जात हन। लेकिन मंदिर जाबो अभी। बढ़िया मौसम करे हे संगवारी हो, चला रास्ता म अउ बातचीत करत जाबो। अउ जतका झन झन ला बर्थडे विश करत हे, तेन मन ला बहुत बहुत धन्यवाद। ये देखिए, बोल। दिल से thank you सब झन ला बर्थडे विश करे बर। चला संगवारी, नीचे चलथन, सीढ़ी में उतर जाओ। तो संगवारी, फाइनली हमन मंदिर के लिए निकल गए हन, है ना। अउ एती बर आ गए ना आधा दूर सीढ़ी मेर, है ना। अब एमे ले सीढ़ी स्टार्ट रही हमन के ना, तेन ह तो फिर गए सीधा ऊपर तक। अउ सीढ़ी में जाबो कहत हन हमन ना, लेकिन तुहर मामा उड़न खटोला में जाहूँ कहत हे, अब पता नहीं। ओ तो लइका मन लेके साथ जाही चे, हमन ह लेकिन चढ़बो सीढ़ी सोचत हन, है ना। तो चलो चढ़थन संगवारी हो, नहीं लगत यार उतना, है ना, चढ़ जाबो। तो चलो फिर चलथन संगवारी, ऊपर में मिलबो आप मन से या फिर रास्ता में मिलबो। ये देखो तुहर मामा मन आगे आगे जात हे अउ ओती ऊपर में है मंदिर हा। चलो डुगो उधर ही रहना बेटा। वाह, ये तो तालाब है। संगवारी हो, एती बड़े उड़न खटोला आत हे, देख सकत हो आप मन। ए, जात हे। रही बहुत टाइम तक ते। हाँ, रखी। ये गिफ्ट का बैग। तो संगवारी हो, हमन ह मेरा पानी वानी भरत हन, अउ हमन जाबो रोपवे म। लिफ्ट अइसे मनोज ह नहीं जाओ, नहीं जाओ कहत हवय। अउ सीढ़ी बहुत हे संगवारी हो, नान नान लइका मन भी हे, परेशान हो जाबो सब झन। तेखर कारण मैं कहत हूँ वही में जाबो। क्या खा रहे छोटा? क्या खा रहे बेटा? तो हमन डिसाइड करत हन कि आए जाए के एक साथ टिकट करवाई के सिर्फ जाए भस के। मनोज कहत हे जाबो भस अउ सीढ़ी उतरबो कहत हे। अब डिसाइड कर लेथन कि कामा आबो जाबो, फिर ओखर बाद दिखात हूँ मैं आप मन ला संगवारी हो। संगवारी हो, हमन ह चढ़ गे हवन। वो यार, वो कहत हे, गड़गिड़, गड़गिड़, गड़गिड़ बाजत हे। देख सकत हव आप मन ह, जय माता दी जगदम्बा। ये देख, ठा वापिस आवत हे। तो तालाब तो दिखते हे उधर। मनोज, कैसे लगत हे? झन पूछ। मैं तो कामे नहीं कर दे। पसीना निकले लगिस मनोज के, ऐसे करके निकले थे। पापा, अइसने सोनपुरी में लगाबे। अइसने सोनपुरी में लगाबे कहत हे डुग्गू ह अपन पापा ला। अउ बाकी बस माता रानी के भरोसा हन संगवारी हो। तार के सहारा लटके हन हमन। बोल जय बजरंग बली, जय बजरंग बली। ठाड़ पहाड़ चढ़ाऊ। देखा संगवारी हो। अभी तक नहीं पहुंचे हन संगवारी। इतने नहीं हमरो मत बहिनी। ये देखा, एक नंबर नजारा दिखत, दिखा दियो एक दिन। हाँ, हाँ, तो दिखा। शहर, डोंगरगढ़ शहर, राजनांदगांव जिला। एरोप्लेन में बैठे ना। हाँ, तो खांसी ले फिर बना रही है। चक्कर में। वो दे पुराना तो एखर उड़न खटोला वाला जेन तार हे संगवारी हो तेन, जेन ह हादसा के वजह से टूट गे रहिस हवय, वो ह ओला बंद कर दिए गे हे, नया हरे। अउ पहुंची गे हमन ह एदे। अब भाई जी वाइस मनोज के। ये देखा कैसे बाजत हवय। तो संगवारी हो, आखिरकार हमन पहुंच गए मंदिर। माँ के दर्शन हो गए संगवारी। सुकून लगत हे, ठंडा ठंडा हवा भी चलत हे। संगवारी हो, दर्शन हो चुके हे माता रानी के। अउ अब हमन जात हन नीचे की ओर। फोटो खींचा। ब्लॉगर नो, सब्सक्राइबर हे तो। कहाँ के भैया? कहाँ के बता दो? हाँ? खरतोरा के है ना, तो दर्शन करे ले घूमन आए, घूमन आए तो हमन ला मिल गे सोना फाइनली, है ना? कैसे लगिस मिल के? अच्छा लगिस। बहुत अच्छा लगिस। तो फिर चलो, एकरो दर्शन हो गया, हमरो दर्शन हो गया, अब जात हन हमन, चला। ये देखा संगवारी हो का करत हे, छोटा खिलात हे। एती बर बेंदरा मन हवय संगवारी हो, चना मुर्रा खावत हे। ए दे इधर, अरे। ए मन लुको हे डर म नरियर ला। खिला डग्गू। केतका हुई हुई खाही। अउ ए संगवारी हो, जेला खाए खा गिराए, तेला खावत हे। ओदे, ओदे बीनत हवय। अउ ओला फेंक मनोज।